हाँ, कैसी बात करती हो तुम? हाँ, एकदम बास्टर्ड हो। कैसे, how to talk? No, just like bitch. Oh my God, no, no, your संस्कार is not so good. Very अनपढ़ लेडी। I can't fight, मेरा मेकअप खराब हो जाएगा। नो, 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 चल बेटा चल। ये बास्टर्ड लेडी, बास्टर्ड लेडी। ओ ए, सुन, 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 पहिले सुन, चश्मा लगा के ना, जादा त टड़ंग पड़ंग, टड़ंग पड़ंग झन बोलबो, कान टाक, कान टाक, मत और टाक यहाँ, सुई धागा ला बाबू। हाँ, कान ला टाकही मोला, कान टाक, कान टाक कहत हे, मत और कान ला टाक यहाँ, ला बाबू, सूजी धागा ला, भारी, तोर ना चश्मा अइसना जगह म, भगवान सूरज नारायण, अइसना जगह म तोर चश्मा टूटा ना कि जेमे ना अंधेरा रहे पूरा, त अंधरी बन के ना जइसे तइसे टमरत रहा सब ला। हाँ हो, तोर भगवान तोर ये सैंडल पहिने हस ना, ये सैंडल अइसना जगह म टूटा हे, अइसना जगह म टूटा हे, जेमे ना मोची झन रहा, कोनो बन, जइसे लड़ंग लड़ंग के जात हे, हाँ, ओइसने लड़े आहे, कान टाक, काय काय कहत हे, हाँ, छूत ही नहीं तो, मोर करा जादा गोठियाबे ना, ला रे लौठी ला, ए ला, भारी इंग्लिश गोठियात हे, चुंदी छितरा के बात करत हे, चुंदी ला देखात हे मोला, हैं? तोर त जुआं पड़े होही तोर चुंदी मा, हाँ, जुआं। त देखत हस बाबू, मोला बास्केट कहत हे, बास्केट कहत हे। अरे हाँ हो, वही बास्टर्ड। काय मतलब हे, काय मतलब हे? भूख मा मरत रहिसे तोर ददा, हाँ। बासी बोरे के ना पानी पी पी के जियत रहिसे, 4 दिन रायपुर मा रह के का गे हे, टड़ंग, टड़ंग, टड़ंग गोठियात हे, हाँ। धरे के मारिहां तोला, हाँ। 40 देबे, रेंगेस देबे अब। देखत हस बाबू, इंग्लिश में टिपिर टिपिर गोठियात हे। अभी तो देखे नहीं हस हमर गांव वाला मन के शक्ति ला। हमन चार झन डौकी जुड़बो ना, तो तोरे सब मेकअप ला ना निकाल देबो। हाँ, नहीं पोरा नहीं तो। अभी धो मेकअप ला, कैसे दिखबे एकदम।